फिलहाल बानी मागी मुघरा गांव में जौन की मथुरा सा के टोला बोलेला। एक जौन प्रखंड बा जौन माझा पड़ेला और एक जिला जौन बा गोपालगंज पड़ेला। तो हमनी के यहाँ एगो बाबा के बारे में ढेर चर्चा सुनले बानी सन, जौन की पागल बाबा के नाम से मीडिया में धूम मचैले बानी। तो बाबा के बारे में हमनी के कुछ जानत नहीं के सब, तो चल के यहाँ के जौन लोग बा वहाँ लोग से पूछे के बारे में हमनी को पूछे के प्रयास करम सन। तो कैमरा के माध्यम से चली हमनी के चलते हैं सब, कुछ लोग यहाँ बैठल बा वहाँ लोग से तनी हमनी के पूछी सब बाबा के बारे में। आई जन देख सकता नहीं कि यहाँ पर काकी बैठल बा लोग, वहाँ लोग हमने कुछ पूछे बाबा के बारे में कुछ बताए हैं। बाबा के तबीयत काहे खराब भइल बा, आगे पर भइल हवे कौन है बाबा के? बाबा जन आगे पर भइल भाई पहले के ना हो, ना ना आगे से भइल हवे। आगे से भइल बाबू हमार सब टायर और कुली चलावत रहले। अच्छा वे तो घर के मालिक रहले। अच्छा का भइल का ना जे माथा में जे मोचे को रखे मथे थी माने आधा पागल हो गल बनी वहां के, पागल हो गइल बड़े। माने अपने मने कुछ कुछ बकत रहे नहीं। हां हां रेवा कोहे मन के नहीं, आधा मेंटल हो गल बनी ना, आधा पागल हो गल। का खाए को खाए नहीं अब ना। काकी का नाम बा कि जोन बाबा के तबीयत बावे ये आगे पर खराब भइलो है, पहले से ही तबीयत वहां के ठीक रहला। बार काकी कहत नहीं कि वहां के बहुत मेहनत करतनी है, टायर भी चलावत रहनी है, लेकिन जोन तबीयत खराब भइलो बाबा के आगे पर भइलो है, थोड़ा सा मेंटल हो गल बनी, जोन कहल हाफ मेंटल। तो काकी वेब बने कहत नहीं। तो चलिए हमनी के वीडियो के माध्यम से बाबा के लगे कुछ जायजा करम सन। ओकरा बाद वीडियो से हमनी के दूर दूर तक ले जौन भी जितना वीडियो बनावे आइल बना सो ओकनी के लिए चौपाएम स कि बाबा के जौन अभी हालत खराब बावे आवसन आ वहां के कुछ मदद करसन, ताकि तबीयत पानी में पैसा जौन लागता कुछ सहारा करस। चाची का नाम बा कि जौन वीडियो बनावे होता 150 रुपए धारा आता सन, लेकिन वीडियो के माध्यम से ओकनी के जौन चैनल पर डालता सन ओकनी के लाखों लाख रुपया कमाता सन। लेकिन यहाँ आके बुर्बक समझ के बाबा के 150 रुपए धरा देता सन, बाबा के भूलिया देता सन वही में। लेकिन जो समझदार बा, अगर हमनी ऐसा आदमी जहाँ बाबा के लिए खड़ा रही तो 100 रुपया जौन देते सन ओकनी के मुंह पर 4 थप्पड़ मारी तो यहाँ से भगा दी। जौन है माटी के घर बावे जौन की एमे गर्मी के एहसास ना होला, कितनो गर्मी पड़ला लेकिन एमे गर्मी जौन ना लगेला। एकरा के देख सकत नहीं कितना खूबसूरत बावे। तो चलिए ओकरा बाद बाबा के लगे चल के वहां से कुछ हमनी के पूछे चले कि तबीयत तो खराब बा बाबा के। चलिए हमनी के बाबा के लगे चलते हैं, सब वीडियो में बनल रही। हमनी के धीरे धीरे बाबा के घर के तरफ बढ़े सन आगे। देख सकत नहीं चारों तरफ जो टाटी मरई के घर बाड़ी सन, जौन की देखे में बड़ा खूबसूरत लागेली सन। हई माटी के घर देख सकत नहीं। चलिए हमनी के बाबा के लगे चलते हैं सन, बाबा से कुछ पूछन सन। बाबा हमनी के चैनल में और स्वागत बावे। का कहत है, तबीयत पानी ठीक बा कि खराब बा? क्या तबीयत ठीक बा राउर? खराबे है, खराबे है, खराबे है। पूछ दे कोई पूछने नहीं आ रहा है? कोई तो पूछे नहीं क्या आवत? कौन पूछने आता है? जौन वीडियो बना के लेता सो पूछे नहीं कस आवत रुआ के? हम ना जानी, हम ना जानम तो के ऊपर दाई ऊपर माई चोदाई लो। खाली रुआ से बांस मांगे आवता सन और कुछ पैसा वैसा के सहारा करे नहीं कस आवत? कहाँ हमरा बांस बाजे हम बांस लिया के देता। तो वीडियो में तो देखे के मिला था कि खाली बांसे बांस सुनाता है। कहाँ वहाँ वीडियो में देख ले बाइन हमनी के। कौन जगह देखा है? कौन जगह? फेसबुक में। फेसबुक पर देख ले बाइन। आबा चलो आबा तो धक वो लोग के माई के बूर में लईली बा, तोरा माई के बूर को सैली में। देख सकत नहीं बाबा के तनी तबीयत खराब बा जाना के वजह से बाबा के बोली नहीं निकलत, लेकिन जे भी वीडियो बना के ले जाता बे वो यहाँ बाबा के देखे खातिर नहीं खे आवत। सुने ना कोई जाता तो बदू तो घूम के जाके धो ले तरह से है पर हर वे कहता हई करे के बा, हई करे के बा, हई करे के बा, हई करे के बा। देख सकता नहीं कि बाबा के मुंह से आवाज नहीं के निकलत। बाबा के कम से कम 1 हफ्ता से तबीयत खराब बा, बुखार लगल बा। यहाँ के कहीं ना कहीं हमरा लगता कि यहाँ के टाइफाइड हो गल बा, लेकिन यहाँ के लगे ब्लड जांच करावे का पैसा नहीं के। बहुत बड़ा बड़ा यहाँ सेलिब्रिटी अइलन सन, वीडियो बना के ले जाता सब, बाबा से हंसी ठोटली करता सन, लेकिन बाबा के देखे खातिर यहाँ आवे पैसा मदद करे खातिर यहाँ नहीं कस चौं पावत। जौना सन बाबा के वीडियो डाल डाल के 20-20 मिलियन 30-30 मिलियन जौना के वीडियो भागल बा बाबा के कारण से, वो वीडियो से लाखों रुपया कमाता रहन सन, लेकिन बाबा के देखे खातिर यहाँ नहीं घसावत। तो देख सकत नहीं वीडियो के माध्यम से बाबा के मुंह से बोली नहीं के निकला। काकी दाई है तो के नहीं खत कौन ना हम ले बनी ना हम दे ले कौनो ना देलन सन ना। आ देखी जाके हैंग
है बताई है इतना मत के वो अपन काम कैले बा हाँ आय तो उ दे निम रही तब नु से बात बस है आ के कोई हम दिया के हम आई त केहू आवे आ के देखा के जे का सुन लो आ एगो और हम बात कहे के चाहेम कि जौन ई बाबा के जौन तबियत है जौन आगे से ई पहिले के ना हो हम यहाँ के लोग से पता करनी है यहाँ के बारे में तो ई कहता लोग कि जौन यहाँ के नेचर भइल बावे ई पहिले के ना हो आगे पर बिगड़ल बा तो कहीं ना कहीं हमरा बुझाता कि जौन वीडियो के माध्यम से आके जौन यहाँ से हंसी मजाक जौन करत लहसन हो सकता है कि कहीं वही के वजह से बाबा के जौन दिमाग बा थोड़ा सा और घसा गल बा काहे कि बाबा के बहुत ज्यादा परेशान करत लहसन अपन वीडियो वायरल करे खातिर तो कहीं ना कहीं हमरा बुझाता कि वीडियो के ही चलते बाबा के कौन थोड़ा सा जौन दिमाग घसकल बा। आराम करी बैठी दोरा बाबू बैठी बैठी आराम करी यहाँ बैठी बैठी तबियत खराब बराउर ना यहाँ बैठ जाई बैठे बैठ जाई आराम करी ना काहे खतिया राम करे तबियत खराब बराउर हां तो बैठ कर आराम करी यहाँ पर तब कहा जान का मनाता इतना दूर तक ले शेयर करी लो जौन की यहाँ से वीडियो बना के ले गल बन सब बाबा के ओकनी तक ई वीडियो चौपो आ बाबा के तबियत खराब बा सीरियस तबियत खराब बा बाबा के टाइफाइड हो गल बा बाबा के ब्लड जांच करावे खातिर पैसा नहीं के तो ओकनी के लगे वीडियो चौपाई ताकि वो यहाँ आवसन आ बाबा के कुछ पैसा से मदद करस ताकि बाबा के इलाज में कोनो कमी ना रहो इतना दूर तक ले वीडियो के शेयर कर लो। जय हिंद जय भारत।